देखो शिखरे आपणଙ୍କୁ स्वागत। आज मु आपणଙ୍କ ପାଇଁ ନେଇ ଆସିଛି देश विदेशर 30 टी बड़ खबर। आपणଙ୍କୁ अनुरोध भिडियोटी को संपूर्ण देखिबे आउ एहाकू लाइक करने को भूलिबे नहीं। यह आम भिडियो को अन्य मानक पाखरे पहुँचेबारे साहाय्य करिथाए। नंबर 1 ओडिशा रे लागू हेबो पेशा आईन। खूब शीघ्र राज्य रे लागू होई पारे पेशा आईन। सुप्रीमकोर्टଙ୍କ रायर 37 वर्ष परे राज्य रे पेशा आईन लागू करने को योजना करुछंती राज्य सरकार। काली एने सूचना देइछंती ग्राम्य उन्नयन मंत्री रवि नायक। मंत्री रवि नायक कहिछंती आदिवासी अधिकार पई पेशा आईन आवश्यक। सबु निर्वाचन मंडली को क्लस्टर रे भाग करा जिवो जेउठी व्यक्ति और परिवार स्तरीय अधिकार सुरक्षा पई योजना हेबो। देश रे आदिवासी संख्या कमुछि, यह गुरुतर विषय, तेणु सचेतन हेबा आवश्यक रहिछि बोली मंत्री कहिछंती। विधानसभा अधिवेशनर द्वितीय पर्यायर बिल आसिबा नै सूचना दैछंती ग्राम्य उन्नयन मंत्री रवि नायक। नंबर 2 वाकफ एक्ट रे हेबो संशोधन। आज पास होई पारे बिल। वाकफ एक्ट रे हेबो बड़ धरणर परिवर्तन। यार प्रमुख संशोधन करने जाउछंती मोदी सरकार। वाकफ एक्ट रे प्राय 40 टी संशोधन को कैबिनेट अनुमोदन करिछि। केंद्र सरकार कौनसी संपत्ति को वाकफ संपत्ति करिबा अधिकार थिबो वाकफ बोर्डर क्षमतारे अंकुश लगेबाकू चाहुथिबा सूचना मिलिछि। 40 प्रस्तावित संशोधन अनुसार वाकफ बोर्ड द्वारा संपत्ति उपरे दिया जाइथिबा दाबी गुड़िकर बाध्यतामूलक जांच हेबो। वाकफ बोर्डर विवादीय संपत्ति पई बाध्यतामूलक जांच पई मध्ये प्रस्ताव दिया जाइछि। सूत्र अनुसार वाकफ एक्ट रे संशोधन पई एक बिल आसंता सप्ताह संसद रे उपस्थापित होई पारे। नंबर 3 6 दिनिया विदेश गस्तरे राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। 6 दिनिया विदेश गस्तरे यात्रा करिसंती राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। एही 6 दिन रे फिजी, न्यूजीलैंड एवं तिमोर लेस्ते देश जीवार कार्यक्रम रहिछि। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अगस्त 5 रु 7 पर्यंत फिजी गस्तरे आसिबे। फिजी रे कार्टुनवेयर एवं प्रधानमंत्री सितिवानी राबुकांक सह द्रौपदी मुर्मू द्विपाक्षिक बैठक करिवे। से फिजीर संसद को संबोधित करिवे। यार सदस्य मानक सहित जोगाजोग करिवार कार्यक्रम रहिछि, जो मानक मध्यरु अनेक भारतीय अटंती। राष्ट्रीय भवन सोशल मीडिया रे लेखा जाइछि फिजी एवं तिमोर लेस्ते जने भारतीय राष्ट्र मुख्यଙ୍କ भावे यह तांकर प्रथम गस्त। अगस्त 8 और 9 रे न्यूजीलैंड गस्तरे आसिबे। 8 वर्ष परे न्यूजीलैंड को जने भारतीय राष्ट्रपतिଙ୍କ यह प्रथम गस्त हेबो। नंबर 4 बैंक खाता रे 4 जन को नोमिनी रखिबा नियम हेला लागू। केंद्र मंत्रिमंडल बैंकिंग आईन रे केतेक गुरुत्वपूर्ण संशोधन को मंजूरी प्रदान करिछि। एथिरे सबुठु खास संशोधन हेउछि एबे बैंक खाता रे ग्राहक 4 जन को नोमिनी करि परिबे। एपर्यंत बैंक अकाउंट रे केवल जन को नोमिनी रखा जाई पारुथिला, किंतु नुआ परिवर्तन परे खाता रे एकाधिक नोमिनी रही पारिबे। जदि कोनोसी कारणरू अकाउंट होल्डरଙ୍କ मृत्यु होए परे तांको संचित अर्थ को संयुक्त अकाउंटधारी बा उत्तराधिकारी को दिया जिवो। उल्लेखयोग्य जे विभिन्न बैंक रे एपरी खाताधारी 78,000 कोटी टंका जमा होई रहिछि। नोमिनी नथिबारु एही अर्थ सेमानक उत्तराधिकारी को दिया जाई पारु नाही। नंबर 5 मध्यप्राच्य रे युद्ध आशंका। इस्राएल उपरे लेबानन रो रॉकेट वर्षा। मध्यप्राच्य रे घनेइला युद्ध। इस्राएल उपरे लेबानन रो रॉकेट वर्षा। हिजबुल्ला रविवार उत्तर इस्राएल रो बेथ हिलेल शहर को टार्गेट करिछि। एक संगरे प्राय 50 रु अधिक रॉकेट माड़ होइछि। पालेस्टाइनियों को समर्थन करी एही हमला होइछि। सेपटे हिजबुल्ला रो अधिकांश रॉकेट को निष्क्रिय करिछि इस्राएल रो एयर डिफेंस सिस्टम आयरन डोम। बेथ हिलेल उपरे रॉकेट आक्रमण द्वारा इस्राएल औद्धत्यर परिशोध निया जाइछि। केफेर केला एवं डियर सीरियन शहर इस्राएल हमलार जवाब दिया जाइछि बोली हिजबुल्ला पक्षरु कह जाइछि। पाणीपाग सूचना। आज कां भां वर्षा 6 रु बढ़िबो वर्षार परिमाण। राज्य रे आज बड़ वर्षा नाही, कां भां वर्षा होई पारे। आसंता 6 तारिख रु वर्षा परिमाण बढ़िबो। 7 रे प्रबल वर्षा होई पारे। 9 जाए लागि रहिबो। लघुचाप घनीभूत होई गभीर अवपात रूप नेबा परे बिहार और पार्श्ववर्ती झारखंड उपरे रहिछि। अनुमान करा जाउछि रविवार उत्तर ओडिशार अनेक जगह रे वर्षा होई पारे। दक्षिण रे विशेष वर्षा संभावना नाही। सोमवार अल्प किछि जगह रे वर्षा संभावना अछि। 6 तारिख रु वर्षा प्रकोप बढ़िबो। उत्तर उपकूल रे अधिक वर्षा संभावना थिबा बेले बालेश्वर, भद्रक, केन्दुझर, मयूरभंज सह अनुगुळ, ढेंकानाळ रे प्रबल वर्षा होई पारे। 7 तारिख राज्यर अधिकांश अंचल रे वर्षा हेबो। अनेक जिल्ला रे प्रबल वर्षा हेबो। 8 और 9 रे उत्तर ओडिशा रे अधिक वर्षा होई पारे। नंबर 6 खोलिला हीराकुद डैम रो आउ 4 गेट। मोट 10 गेट देई जल निष्कासन जारी। खोलिला हीराकुद जलभंडार आउ 4टी स्लुइस गेट।
ପୂର୍ବରୁ 6ଟି ଗେଟ୍ ଖୋଲିଥିବା ବେଳେ ଏବେର 4ଟି ଗେଟ୍ ମିଶାଇ ସମୁଦାୟ 10ଟି ଗେଟ୍ ଦେଇ ଜଳ ନିଷ୍କାସିତ ହେଉଛି। ଉପରମୁଣ୍ଡରୁ ଇନଫ୍ଲୋ ବଢ଼ିବା ପରେ ଏଭଳି ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛି ଡ୍ୟାମ୍ କର୍ତ୍ତୃପକ୍ଷ। ଡ୍ୟାମ୍ର ବାମ ପାର୍ଶ୍ୱର 7ଟି ଗେଟ୍ ଖୋଲିଥିବା ବେଳେ ଡାହାଣ ପାର୍ଶ୍ୱରେ 3ଟି ଗେଟ୍ ଖୋଲା ରହିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରତି ସେକେଣ୍ଡରେ 2,08,665 କ୍ୟୁସେକ୍ ଜଳ ପ୍ରବେଶ କରୁଛି। ଇନଫ୍ଲୋ ବଢ଼ିବା ପରେ ହୀରାକୁଦ ଜଳଭଣ୍ଡାର ଜଳସ୍ତର 609.67 ଫୁଟରେ ପହଞ୍ଚିଛି। ନମ୍ବର 7 ବିଚାର ପ୍ରକ୍ରିୟା ପ୍ରତି ଲୋକେ ବୀତସ୍ପୃହ, କହିଲେ ଡିୱାଇ ଚନ୍ଦ୍ରଚୂଡ଼। ଦେଶର ପ୍ରଚଳିତ ବିଚାର ବ୍ୟବସ୍ଥା ତଥା ପ୍ରକ୍ରିୟା ପ୍ରତି ସାଧାରଣ ଜନତା ଏତେ ପରିମାଣରେ ବୀତସ୍ପୃହ ହୋଇପଡ଼ିଲେଣି ଯେ ସେମାନେ ଯେକୌଣସି ପ୍ରକାରେ ମାମଲା ରଫାଦଫା କରିଦେବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି। ଏପରି ସ୍ଥଳେ ଲୋକ ଅଦାଲତ ସେମାନଙ୍କ ନିମନ୍ତେ ନୂଆ ଆଶା ସଞ୍ଚାର କରିଛି। ବିକଳ୍ପ ବିବାଦ ସମାଧାନ ବ୍ୟବସ୍ଥା ଭାବେ ଲୋକ ଅଦାଲତ ଶୀର୍ଷକ ବକ୍ତବ୍ୟ ରଖି ଏଭଳି ମତ ପୋଷଣ କରିଛନ୍ତି ଭାରତର ପ୍ରଧାନ ବିଚାରପତି ଡିୱାଇ ଚନ୍ଦ୍ରଚୂଡ଼। ନମ୍ବର 8 କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କ ପ୍ରସ୍ତାବିତ ୱାକଫ୍ ବିଲ୍କୁ ମୁସଲିମ ପର୍ସନାଲ ଲ ବୋର୍ଡର ବିରୋଧ। କେନ୍ଦ୍ର ସରକାର ୱାକଫ୍ ବୋର୍ଡ ସଂଶୋଧନ ବିଲ୍ ଆଣିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତି ଚଳାଇଛନ୍ତି। ଏହାକୁ ନେଇ ଏବେ ମୁସଲିମ ପକ୍ଷରୁ ଅନେକ ପ୍ରତିକ୍ରିୟା ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ସେପଟେ ଏହାକୁ ନେଇ ରାଜନୀତି ମଧ୍ୟ ଜୋର ଧରିଛି। ଅଲ୍ ଇଣ୍ଡିଆ ମୁସଲିମ ପର୍ସନାଲ ଲ ବୋର୍ଡ ଏନେଇ ଏକ ବିବୃତ୍ତି ଦେଇଛି। ବୋର୍ଡ କହିଛି ଯେ ଆମେ ୱାକଫ୍ ଆଇନ 2013ରେ କୌଣସି ପରିବର୍ତ୍ତନକୁ ଗ୍ରହଣ କରିବୁ ନାହିଁ ଯାହା ୱାକଫ୍ ସମ୍ପତ୍ତିର ସ୍ଥିତି ଏବଂ ପ୍ରକୃତିକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରେ କିମ୍ବା ସରକାର କିମ୍ବା କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ପାଇଁ ଏହାକୁ ହଡପ କରିବା ସହଜ କରିବ। ସେହିଭଳି ୱାକଫ୍ ବୋର୍ଡର ଅଧିକାରକୁ କ୍ଷୁଣ୍ଣ କିମ୍ବା ସୀମିତ କରିବାକୁ ବରଦାସ୍ତ କରାଯିବ ନାହିଁ। ନମ୍ବର 9 କେରଳ ଟ୍ରାଜେଡି, ଓଡ଼ିଶାରୁ ୱାଇନାଡ୍ ଗଲା ଷ୍ଟର୍ମ। କେରଳ ୱାଇନାଡ୍ରେ ଭୂସ୍ଖଳନର ମହାବିପର୍ଯ୍ୟୟ ପରେ ଚାଲିଥିବା ଉଦ୍ଧାର କାର୍ଯ୍ୟରେ ସହଯୋଗ କରିବାକୁ ସେଠାକୁ ଯାତ୍ରା କରିଛି ବ୍ରହ୍ମପୁର ପୁଲିସର ସନ୍ଧାନୀ କୁକୁର ଷ୍ଟର୍ମ। ତା ସହିତ 4 ଜଣ ଅଧିକାରୀ ମଧ୍ୟ ସେଠାକୁ ଯାଇଥିବା ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି ବ୍ରହ୍ମପୁର ଏସ୍ପି ସାର୍ଥକ ଷଡ଼ଙ୍ଗୀ। ସେମାନେ ରେଳ ଯୋଗେ ସେଠାକୁ ଯାଇଥିବା କହିଛନ୍ତି ଏସ୍ପି। ଭୂସ୍ଖଳନର 6 ଦିନ ପରେ ବି ୱାଇନାଡ୍ରେ ସରିନି ମାଟି ଓ ପଥର ତଳୁ ଜୀବନ ଖୋଜା। ଅହରହ ଚାଲିଛି ରେସ୍କ୍ୟୁ ଅଭିଯାନ। ଆଉ ବଢ଼ୁଛି ମୃତ୍ୟୁ ସଂଖ୍ୟା। ମୃତ୍ୟୁ ସଂଖ୍ୟା 350 ଟପିଥିବା ବେଳେ ଶହ ଶହ ଲୋକ ଏବେ ବି ନିଖୋଜ ଅଛନ୍ତି। ଆଶଙ୍କା କରାଯାଉଛି ଆଗକୁ ମୃତ୍ୟୁ ସଂଖ୍ୟା ଆହୁରି ବଢ଼ିବ। ନମ୍ବର 10 ଏସ୍ଏସ୍ସି ପ୍ରକାଶ କଲା ବିଜ୍ଞପ୍ତି, ପୂରଣ ହେବ 300ରୁ ଅଧିକ ପଦବୀ। କର୍ମଚାରୀ ଚୟନ ଆୟୋଗ ଏସ୍ଏସ୍ସି ଜୁନିୟର ହିନ୍ଦୀ ଅନୁବାଦକ ବା ଟ୍ରାନ୍ସଲେଟର ଜିଏସ୍ଟି ପାଇଁ ବିଜ୍ଞପ୍ତି ପ୍ରକାଶ କରିଛି। ଏହି ନିଯୁକ୍ତି ମାଧ୍ୟମରେ 300ରୁ ଅଧିକ ପଦବୀ ପୂରଣ ହେବ। ଏସ୍ଏସ୍ସି ପକ୍ଷରୁ ପ୍ରକାଶ ପାଇଥିବା ହିନ୍ଦୀ ଟ୍ରାନ୍ସଲେଟର ପଦବୀ ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥୀଙ୍କୁ ମାଷ୍ଟର ଡିଗ୍ରୀ କରିଥିବା ଆବଶ୍ୟକ। ଯୋଗ୍ୟ ଓ ଆଗ୍ରହୀ ପ୍ରାର୍ଥୀମାନେ ଏସ୍ଏସ୍ସିର ଅଫିସିଆଲ ୱେବସାଇଟ୍ ssc.gov.in ମାଧ୍ୟମରେ ଆବେଦନ କରିପାରିବେ। ଏଥିପାଇଁ ଅଗଷ୍ଟ 2ରୁ ଆବେଦନ ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ ହୋଇଯାଇଛି। ଅଗଷ୍ଟ 25ରେ ଆବେଦନ ଶେଷ ତାରିଖ ରହିଛି। ସେପ୍ଟେମ୍ବର 4 ଓ 5ରେ ତ୍ରୁଟି ସଂଶୋଧନ କରିପାରିବେ। ଏହି ନିଯୁକ୍ତି ଅନୁସାରେ ମୋଟ 312ଟି ପୋଷ୍ଟ ପୂରଣ ହେବ। ନମ୍ବର 11 ଯାହା ଘର ଦୁର୍ବଳ ହେବ ସେହି ଘର ଭାଙ୍ଗିଯିବ, ଏଥିରେ କିଛି କହିବାର ନାହିଁ, କହିଲେ ଅପରାଜିତା। ରାଜ୍ୟସଭା ବିଜେଡିରୁ ଇସ୍ତଫା ଦେଇ ମମତା ମହାନ୍ତ ବିଜେପିରେ ମିଶିବା ପ୍ରସଙ୍ଗକୁ ନେଇ ଭୁବନେଶ୍ୱର ସାଂସଦ ଅପରାଜିତା ଷଡ଼ଙ୍ଗୀ ବଡ଼ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଦେଇଛନ୍ତି। ସେ କହିଛନ୍ତି ବର୍ତ୍ତମାନ ଟ୍ରେଲର ଦେଖିଛନ୍ତି, ଆଗକୁ ପୁରା ଫିଲ୍ମ ଦେଖିବେ। ଯାହା ଘର ଦୁର୍ବଳ ହେବ ସେହି ଘର ଭାଙ୍ଗିଯିବ, ଏଥିରେ କିଛି କହିବାର ନାହିଁ। ମମତା ମହାନ୍ତ ବିଜେଡି ଛାଡ଼ି ବିଜେପିକୁ ଆସିବା ପରଠୁ ଚର୍ଚ୍ଚା ହେଉଛି ବିଜେଡିକୁ ଭାଙ୍ଗିବାକୁ ଉଦ୍ୟମ ହେଉଛି। ଆଉ ଏହି ଉଦ୍ୟମ ପଛରେ ବିଜେପିର ହାତ ଥିବା ଅଭିଯୋଗ ହୋଇ ଆସୁଛି। ଏହାକୁ ନେଇ ରାଜ୍ୟ ରାଜନୀତି ସରଗରମ ରହିଛି। ନମ୍ବର 12 ଅଗଷ୍ଟ 12ରେ ଇସ୍ରାଏଲ ଉପରେ ଆକ୍ରମଣ କରିପାରେ ଇରାନ। ହମାସର ମୁଖ୍ୟ ଇସ୍ମାଇଲ ହାନିଆଙ୍କ ମୃତ୍ୟୁର ପ୍ରତିଶୋଧ ନେବାକୁ ଇରାନ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଛି। ଇରାନର ସର୍ବୋଚ୍ଚ ନେତା ଆୟତୁଲ୍ଲା ଅଲି ଖମେନି ମଧ୍ୟ ଏହି ଆକ୍ରମଣକୁ ଅନୁମୋଦନ କରିଛନ୍ତି ଏବଂ ଇରାନ ସେନା ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଇସ୍ରାଏଲ ଉପରେ ଆକ୍ରମଣ କରିପାରେ ବୋଲି ସୂଚନା ମିଳିଛି। ଇରାନ ଅଗଷ୍ଟ 12 ସୋମବାର ସୁଦ୍ଧା ଆକ୍ରମଣ କରିପାରେ ବୋଲି ଆଶଙ୍କା ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ଏହାକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି ବିଭିନ୍ନ ଦେଶ ଇସ୍ରାଏଲ, ଇରାନ, ଲେବାନନରେ ଥିବା ନିଜ ନିଜର ନାଗରିକଙ୍କ ପ୍ରତି ସତର୍କତା ଜାରି କରିଛନ୍ତି। ହାନିଆଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ପରେ ସମଗ୍ର ମଧ୍ୟପ୍ରାଚ୍ୟରେ ଉତ୍ତେଜନା ଚରମ ସୀମାରେ ପହଞ୍ଚିଛି। ସେପଟେ ଆମେରିକା ସେଣ୍ଟ୍ରାଲ କମାଣ୍ଡର ଜେନେରାଲ ମାଇକେଲ କୁରିଲା ଶନିବାର ଇସ୍ରାଏଲରେ ପହଞ୍ଚିଛନ୍ତି। ଯଦିଓ ତାଙ୍କର ଏହି ଗସ୍ତକୁ ଏକ ଯୋଜନା ବୋଲି କୁହାଯାଉଛି, ତଥାପି ଏହାକୁ ଇସ୍ରାଏଲର ପ୍ରତିରକ୍ଷାରେ ଶକ୍ତି ସଂଗ୍ରହ କରିବାର ଏକ ପଦକ୍ଷେପ ଭାବରେ ଦେଖାଯାଉଛି। ନମ୍ବର 13 ଜମ୍ମୁ କାଶ୍ମୀରରେ ବାଦଲ ଫଟା ବର୍ଷା, ଶ୍ରୀନଗର ଲେହ ଜାତୀୟ ରାଜପଥ ଯାତାୟାତ ବନ୍ଦ। ହିମାଚଳ ପ୍ରଦେଶ ପରେ ଏବେ ଜମ୍ମୁ କାଶ୍ମୀରରେ ବାଦଲ ଫଟା ବର୍ଷା।
ଗନ୍ଦରବଲ ଜିଲ୍ଲାରେ ବାଦଲଫଟା ବର୍ଷା ଯୋଗୁଁ ରାସ୍ତା ନଷ୍ଟ ହୋଇଯାଇଛି, ଯେଉଁଥିପାଇଁ ଶ୍ରୀନଗର ଲେହ ଜାତୀୟ ରାଜପଥ ଯାତାୟାତ ପାଇଁ ବନ୍ଦ ରହିଛି। ଜଣେ ପ୍ରଶାସନିକ ଅଧିକାରୀଙ୍କ କହିବା ଅନୁସାରେ ରାତିରେ ବାଦଲ ଫାଟିବା କାରଣରୁ ଭୂସ୍ଖଳନ ସୃଷ୍ଟି କରିଥିଲା, ଯେଉଁଥିପାଇଁ ଶ୍ରୀନଗର ଲେହ ରାଜପଥ ବନ୍ଦ ହୋଇଯାଇଥିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଏହି ରାସ୍ତାରେ ଯାତାୟାତ ସ୍ଥଗିତ ରହିଛି। ବନ୍ୟା ଯୋଗୁଁ ଗୋଟିଏ ପାର୍ଶ୍ୱରେ ଥିବା କୋଠାଘର ନଷ୍ଟ ହୋଇଯାଇଥିବା ନେଇ ପୋଲିସ ଅଧିକାରୀ କହିଛନ୍ତି। ଏଥିସହ ଶ୍ରୀନଗର ଲଦାଖ ରାଜପଥରେ ଶହ ଶହ ଗାଡ଼ି ଅଟକି ରହିଛି। ଅଧିକାରୀ କହିଛନ୍ତି ଯେ ରେସ୍କ୍ୟୁ ଟିମ୍ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ପହଞ୍ଚି ରାଜପଥ ପୁନରୁଦ୍ଧାର ପାଇଁ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି। ଏହା ସହିତ ଅଭାବୀ ଲୋକଙ୍କୁ ସହାୟତା ଯୋଗାଇବା ପାଇଁ ଅଧିକାରୀମାନେ ଘଟଣାସ୍ଥଳରେ ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି। ନମ୍ବର 14 ପୁଣି ଯୋଡ଼ିଲା ବାଂଲାଦେଶ, ଗଲାଣି 79 ଜଣଙ୍କ ଜୀବନ। ପୁଣି ଥରେ ଅଶାନ୍ତ ହୋଇଉଠିଛି ବାଂଲାଦେଶ। ଦେଶର ରାଜଧାନୀ ଢାକା ସମେତ ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ କାଲି ବ୍ୟାପକ ହିଂସାକାଣ୍ଡ ଘଟିଛି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଶେଖ୍ ହସିନାଙ୍କ ଇସ୍ତଫା ଦାବିରେ ଏକାଧିକ ଛାତ୍ର ସଂଗଠନ ଓ ସାଧାରଣ ଲୋକ ଆନ୍ଦୋଳନ ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି। ଆନ୍ଦୋଳନକାରୀଙ୍କ ସହ ପୋଲିସର ମୁହାଁମୁହିଁ ହୋଇଛି। ହସିନାଙ୍କ ଦଳର ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ଆନ୍ଦୋଳନକାରୀଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ଆକ୍ରମଣ କରିବାରୁ ସ୍ଥିତି ବେକାବୁ ହୋଇଛି। ଏହି ସଂଘର୍ଷରେ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା 79 ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଥିବା ବେଳେ ଶତାଧିକ ଲୋକ ଆହତ ହୋଇଛନ୍ତି। ବିକ୍ଷୋଭକାରୀଙ୍କୁ ଘଉଡ଼ାଇବା ପାଇଁ ପୁଲିସ ଲୁହବୁହା ଗ୍ୟାସ୍ ଓ ଷ୍ଟନ୍ ଗ୍ରେନେଡ୍ ମାଡ଼ କରିଛି। ତଥାପି ଆନ୍ଦୋଳନକାରୀ ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ ପୋଡ଼ାଜଳା କରି ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ହସିନାଙ୍କ ଇସ୍ତଫା ଦାବିରେ ଅଟଳ ରହିଛନ୍ତି। ସ୍ଥିତି ଅଣାୟତ୍ତ ହେଉଥିବାରୁ ସରକାର ଦେଶବ୍ୟାପୀ କାଲି ସନ୍ଧ୍ୟା 6ଟାରୁ କର୍ଫ୍ୟୁ ଲାଗୁ କରିଛନ୍ତି। ନମ୍ବର 15 ଝାଡ଼ଖଣ୍ଡରେ ହଲଚଲ, ରଘୁବରଙ୍କୁ ହରାଇଥିବା ନେତା ଜେଡିୟୁରେ ସାମିଲ। ଝାଡ଼ଖଣ୍ଡର ପୂର୍ବତନ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ରଘୁବର ଦାସଙ୍କୁ ପରାସ୍ତ କରିଥିବା ସ୍ୱାଧୀନ ବିଧାୟକ ସରୋଜ ରାୟ ଜେଡିୟୁ ସଦସ୍ୟତା ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି। ନିର୍ବାଚନ ପୂର୍ବରୁ ନୀତିଶ କୁମାରଙ୍କ ଦଳ ପାଇଁ ଏହା ଏକ ବଡ଼ ଖବର। ସରୋଜ ରାୟ ଜାମଶେଦପୁର ପୂର୍ବ ଆସନରୁ ବିଧାୟକ ଅଛନ୍ତି। ଜେଡିୟୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ସଭାପତି ସଞ୍ଜୟ ଝା ସରୋଜ ରାୟଙ୍କୁ ଦଳର ସଦସ୍ୟତା ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ଏହି ଅବସରରେ ଝାଡ଼ଖଣ୍ଡର ଦାୟିତ୍ୱରେ ଥିବା ଶ୍ରବଣ କୁମାର ମନ୍ତ୍ରୀ ଅଶୋକ ଚୌଧୁରୀ ଏବଂ ଅନ୍ୟ ବରିଷ୍ଠ ନେତାମାନେ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ। ଜାମଶେଦପୁର ପୂର୍ବ ଆସନରୁ ବିଧାୟକ ତତ୍କାଳୀନ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ରଘୁବର ଦାସଙ୍କୁ ପରାସ୍ତ କରି ଏହି ଆସନ ଜିତିଥିଲେ। ନମ୍ବର 16 ଭୂସ୍ଖଳନ ପ୍ରଭାବିତ ୱାୟନାଡରେ କଂଗ୍ରେସ ନିର୍ମାଣ କରିବ 100ରୁ ଅଧିକ ଘର, କହିଲେ ରାହୁଲ। କଂଗ୍ରେସ ସାଂସଦ ତଥା ଲୋକସଭାରେ ବିରୋଧୀ ଦଳ ନେତା ରାହୁଲ ଗାନ୍ଧୀ କେରଳର ୱାୟନାଡରେ ହୋଇଥିବା ଭୂସ୍ଖଳନକୁ ଭୟାନକ ବିପର୍ଯ୍ୟୟ କହିବା ସହିତ ରାଜ୍ୟର କୌଣସିଠାରେ ଏତେ ବଡ଼ ଘଟଣା ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିନାହିଁ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ଏଣୁ ଏହି ଘଟଣାର ଅଲଗା ପ୍ରକାର ସମାଧାନ ବାହାର କରିବା ପାଇଁ ସେ ଦାବି କରିଛନ୍ତି। କଂଗ୍ରେସ ସାଂସଦ କହିଛନ୍ତି ଯେ ଥଇଥାନ ଅତ୍ୟନ୍ତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ, କାରଣ ବଞ୍ଚିଥିବା ଅନେକ ଲୋକ କହିଛନ୍ତି ଯେ ସେମାନେ ଆଉ ଥରେ ପ୍ରଭାବିତ କ୍ଷେତ୍ରକୁ ଯିବେ ନାହିଁ। ରାହୁଲ କହିଛନ୍ତି ଯେ ଏହି ପ୍ରସଙ୍ଗ ଆମେ କେରଳ ସରକାରଙ୍କ ନିକଟରେ ମଧ୍ୟ ଉଠାଇଛୁ। ସେ ଏହା ମଧ୍ୟ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଛନ୍ତି ଯେ କଂଗ୍ରେସ ପାର୍ଟି ୱାୟନାଡରେ 100ରୁ ଅଧିକ ଘର ନିର୍ମାଣ କରିବ। ନମ୍ବର 17 ମିଶନ ମୋଡରେ କାମ କରିବ ବିଜେପି ଏସଟି ମୋର୍ଚ୍ଚା। ସରକାରକୁ ଆସିବା ପରେ ସଂଗଠନକୁ ମଜବୁତ କରିବା ପାଇଁ ବିଜେପିର ପ୍ରୟାସ ଆରମ୍ଭ କରିଛି। ଖାସ୍ କରି ହାରିଥିବା ସିଟ୍ ଉପରେ ଫୋକସ୍ କରିଛି ବିଜେପି। ମିଶନ ମୋଡରେ କାମ କରିବ ବିଜେପି ଏସଟି ମୋର୍ଚ୍ଚା। ଅନୁସୂଚିତ ଜନଜାତିଙ୍କ ପାଇଁ ସଂରକ୍ଷିତ ସବୁ ଆସନ ଜିତିବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଲା ଖସଡ଼ା। ବିଧାନସଭାରେ 33ରୁ 33 ଓ ଲୋକସଭାରେ 5ରୁ 5 ଆସନ ଜିତିବା ଲକ୍ଷ୍ୟରେ କର୍ମୀଙ୍କୁ ଟାସ୍କ ଦେଲେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ। ରାଜ୍ୟରେ ବିଜେପି ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଏକାକୀ ସରକାର ଗଠନ କରିଥିବାରୁ କାଲି ବିଜେପି ଏସଟି ମୋର୍ଚ୍ଚା ପକ୍ଷରୁ ଆୟୋଜିତ ହୋଇଥିଲା ସ୍ୱାଗତ ସମ୍ବର୍ଦ୍ଧନା ସଭା। ଏଥିରେ ଯୋଗଦେଇ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କହିଥିଲେ ଆଦିବାସୀ ମୋର୍ଚ୍ଚାର ଦାବି ପୂରଣ କରିବା ମୋହନ ସରକାରଙ୍କ ପ୍ରାଥମିକତା। ନମ୍ବର 18 25,000 ହେଉଛି ନକଲି ଆଧାର କାର୍ଡ, ସିବିଆଇ ରୁଜୁ କଲା ମାମଲା। ରାଜସ୍ଥାନରୁ ଆସିଛି ଏକ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟକର ଘଟଣା, ଯେଉଁଥିରେ ନକଲି ଆଧାର କାର୍ଡ ପ୍ରସ୍ତୁତ କରୁଥିବା ଏକ ଗ୍ୟାଙ୍ଗ ବିରୋଧରେ ମାମଲା ରୁଜୁ କରିଛି ସିବିଆଇ। ଏହି ଗ୍ୟାଙ୍ଗ 25,000 ଟଙ୍କା ନେଇ ନକଲି କାଗଜପତ୍ର ଫିଙ୍ଗର ପ୍ରିଣ୍ଟର ବ୍ୟବହାର କରି ନକଲି ଆଧାର କାର୍ଡ ପ୍ରସ୍ତୁତ କରୁଥିଲେ। ଜଣେ ଅଧିକାରୀଙ୍କ ମୁତାବକ 3 ଜଣ ଲୋକଙ୍କ ଉପରେ ଏହି ମାମଲା ରୁଜୁ ହୋଇଛି। ବଡ଼ ଧରଣର ଏହି ରାକେଟ ଚାଲିଥିଲା, ଯେଉଁଥିରେ ଫର୍ଜି ଆଧାର କାର୍ଡ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଥିଲା। ସ୍କୁଲ ପିଲାଙ୍କର ଆଙ୍ଗୁଠିର ଚିହ୍ନ ଏବଂ ରେଟିନା ସ୍କାନ କରି ନକଲି ଆଧାର କାର୍ଡ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଉଥିଲା। ରାଜସ୍ଥାନର ବିଭିନ୍ନ ଜିଲ୍ଲାରୁ ଏପରି ଖବର ଆସୁଥିଲା। ନମ୍ବର 19 ହମାସର ଆଉ ଜଣେ ଚିଫ୍ କମାଣ୍ଡରଙ୍କୁ ହତ୍ୟା କଲା ଇସ୍ରାଏଲ। ଇସ୍ରାଏଲ ଡିଫେନ୍ସ ଫୋର୍ସ ହମାସର ଆଉ ଜଣେ ଟପ୍ କମାଣ୍ଡର ଇସ୍ମାଇଲ ନାଫଲଙ୍କୁ ହତ୍ୟା କରିଛି। ଆଇଡିଏଫ୍ ରବିବାର ଏହି ସୂଚନା ଦେଇଛି। ଟାଇମ୍ସ ଅଫ୍ ଇସ୍ରାଏଲ ରିପୋର୍ଟ ଅନୁସାରେ ଇସ୍ରାଏଲ ବାୟୁସେନାର ଏକ ବିମାନ ନୁସେରାତ କ୍ଷେତ୍ର ଉପରେ ଆକ୍ରମଣ କରି ଇସ୍ମାଇଲ ନାଫଲଙ୍କୁ ହତ୍ୟା କରିଛି। ଆଇଡିଏଫ୍ ଅନୁସାରେ ଇସ୍ରାଏଲ ଉପରେ 7 ଅକ୍ଟୋବର 2023ରେ ହୋଇଥିବା ଆକ୍ରମଣରେ ନାଫାଲ ମଧ୍ୟ ଜଣେ ଅଭିଯୁକ୍ତ ଥିଲା। ଇସ୍ରାଏଲ ସେନା ଅନୁସାରେ ସେତେବେଳେ ଇସ୍ରାଏଲ କ୍ଷେତ୍ର ଉପରକୁ ହୋଇଥିବା ରକେଟ ଆକ୍ରମଣରେ ନାଫାଲ ଭାଗ ନେଇଥିଲା। ନମ୍ବର 20 ଏମ୍ଏସ୍ପିରେ କିଣାଯିବ ସବୁ ଫସଲ, ହରିୟାଣା ସରକାରଙ୍କ ଘୋଷଣା। ଚାଷୀଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ଘୋଷଣା, ଏଣିକି ଏମ୍ଏସ୍ପିରେ କିଣାଯିବ ସବୁ ଫସଲ।
रविवार एक रैली को संबोधन करने समय एपरी घोषणा करिसेंती हरियाणा मुख्यमंत्री नायब सिंह सैनी। से कहिसेंती जे हरियाणा सरकार एणिकी चाषीଙ୍କ ଠାରୁ सबु फसल एमएसपी रे किणिबे। सीएम कहिसेंती हरियाणा सरकार देशर एकमात्र राज्य सरकार हेबे जे चाषीଙ୍କ सबु फसल को एमएसपी रे किणिबे। सूचना थाउ कि एही निष्पत्ति एभଳି समय आसीछि जेतेबेले आसंता किछि मास मध्यरे एठारे विधानसभा निर्वाचन हेबाकु जाउछि। विरोधी एहाकु निर्वाचनी चाल बोली कहिसेंती। नंबर 21 5000 किलोमीटर दूररू रोगी फुसफुस ऑपरेशन सफल है डाक्तर अस्त्रोपचार। 5000 किलोमीटर दूररू है रोगी सफल फुसफुस अस्त्रोपचार। एभली सफलता हासिल करिसेंती चीन जड़े डाक्तर। यह निज टेक्नोलोजी जना चीन स्वास्थ्य क्षेत्र में एक नुआ कहानी लिखिछि। प्रकृत में सांघाई चेस्ट हॉस्पिटल डाक्तर निज सहयोगी सहायतार घरोई 5G सर्जिकल रोबोटर व्यवहार करी दूररू ही ऑपरेशन करी प्राय 5000 किलोमीटर दूररू ही अस्त्रोपचार करी सफलता पाइछंती। ये ऑपरेशन समय डाक्तर सांघाई रे थिले जेतेबेले कि रोगी एवं रोबोट सांघाई रु 5000 किलोमीटर दूर चीन रो कासरगर रे थिले। डाक्तर यह सर्जरी जुलाई 13 रे करिथिले। यह सर्जरी पई डाक्तर को केवल 1 घंटा समय लागिथिला। नंबर 22 विदेश बुलिबाकू जिबारे भारतीय रेकर्ड 10 वर्ष रे बढ़ी पारे 11%। बढ़ुछि भारतीय विदेश बुलीजिबा खर्च। गत किछि वर्ष रे विदेश को बुलिबाकू जिबारे बढ़िछि भारतीय क्रेज। विशेषकर टूर पैकेज प्रति चाहिदा एमिति लोके निज आयर एक बड़ अंश को बुलिबारे खर्च करुछंती। एहारी मध्य प्रकाशित एक रिपोर्ट अनुसार विदेश को बुलिबाकू जिबारे भारतीय खर्च 2034 सुधा $55 बिलियन होई पारे, जहाँ 2024 रे 18.82 बिलियन रही। नागिया एनएक्सटी एवं फिक्कीर मिलित रिपोर्ट नेविगेटिंग हराइजन्स रे कहुଯାଇଛି जे पैक्ड टूर एबे भी भारत पर प्रभावी रही। आउ अनेक भारतीय पर्यटक विदेश को जाउछंती। 2024 रे एहार अंश 39.20% हेबो। नंबर 23 फुलुछि ब्राह्मणी नदी। बालुघाट अंचलर 9टी घरे पशिला पानी। प्रबल वर्षा फुलुछि ब्राह्मणी नदी। शनिवार मंदिरा डैम्र 11 गेट खोली बेले बालुघाटे बन्या पानी पशिछि। ब्राह्मणी नदीर बन्या पानी तड़ी अंचल बालुघाटे पशिबा जोगु बालुघाटर 9टी घरे पानी पशिछि। व्यवस्थित अनुसार महानगर निगमर ड्रेन ठीक रूपे निर्माण होई नथिबारु प्रत्येक वर्ष पानी बालीघाटे पशुछि। स्थानीय लोकंक स्थानीय प्रशासन उपरे असंतोष। बारंबार ड्रेन व्यवस्था सुधारिबाकू कहिले भी प्रशासन चुप, जहा फଳରେ लोके हंतसंत हेउछंती। नंबर 24 4 रु 1 देशक स्कूल रे स्मार्टफोन व्यवहार उपरे रहिछि कटकणा कहिला यूएन। यूनेस्कोर शिक्षा प्रजुक्ति रिपोर्ट प्रकाश पाइछि। एही रिपोर्ट रे मूल्यांकन डाटारू मिलुथिबा सूचना अनुसार जो छात्रंक पाखरे मोबाइल उपकरण अछि सेमानंक शिखिबार क्षमता और ध्यान उपरे नकारात्मक प्रभाव पड़ुछि। यूएन शिक्षा टीम विशेषज्ञ दावी करिसेंति जे शिक्षा रे प्रजुक्ति उपरे ध्यान दियाजिबा जोगु बहुत अधिक खर्च हेउछि। एणु सेमाने परामर्श दैछंति जे स्मार्टफोन सहित प्रजुक्तिर उपयोग सेतेबेले हेबा दरकार जेतेबेले एथिरु किछि शिखिबार आवश्यकता पड़े। निकटरे यूएन एक रिपोर्ट जारी करिसेंति। एही रिपोर्ट अनुसार नकारात्मक प्रभाव कारणरू विश्व रे 4 रु गोटिए देशर स्कूल रे मोबाइल फोन निषिद्ध होइछि। किछि गवेषणारू यह जना पड़िछि जे जो छात्र छात्रींक पाखरे मोबाइल फोन थिला सेमानंक शिखिबा और ध्यान करिबार क्षमता दुर्बल थिला। नंबर 25 ट्रेन रे लागिला निया जड़ीगला 3 एसी बगी। प्लाटफर्म रे ठिया होइतिबा एक यात्रीवाही ट्रेन रे लागिला निया। देखु देखु हु हु होई जड़ी उठिला ट्रेन। फଳରେ ट्रेन रे 3टी बगी संपूर्ण पोड़ी पाउंस होई जाइछि। विशाखापट्टनम रेलवे स्टेशन रे घटिछि एभଳି किछि अग्निकांड। विशाखापट्टनम रेल स्टेशन रो 4 नंबर प्लाटफर्म रे ठिया होइतिबा कोरबा विशाखा एक्सप्रेस रे अग्निकांड घटिछि। 3टी एसी कोच रे निया लागिछि। फଳରେ B6, B7 एवं M1 बगी गुड़िक संपूर्ण जड़ी जाइछि। सेपटे खबर पाई अग्निशम बाहिनी घटनास्थल रे पहुंची निया को आयत्त करिछि। नंबर 26 प्रथम थर पई ओलंपिक्स रे स्वर्ण जितिले नोवाक जोकोविच। पेरिस ओलंपिक्स रे निजर अधा रही जाइतिबा स्वप्न को पूरण करिसंती स्टार टेनिस तारक नोवाक जोकोविच। सर्बियार एही टॉप सीड खिलाड़ी प्रथम थर पई कोनोसी ओलंपिक्स रे स्वर्ण जितिबाकू सक्षम होइछंती। काली पुरुष एकक टेनिस फाइनल रे से स्पेन रो कार्लोस अल्काराजो को 7-6, 7-6 रे हरई पेरिस ओलंपिक्स रे स्वर्ण पदक जीतिछंती। एथिसह 37 वर्षीय जोकोविच टेनिस इतिहासर सबुठारु वयस्क खिलाड़ी भावे ओलंपिक्स रे चैंपियन हेबार रेकर्ड करिछंती। स्पेन रो तारका तथा विंबलडन चैंपियन अल्काराजोंका पाखरे सर्वकनिष्ठ खिलाड़ी भावे ओलंपिक्स रे स्वर्ण जितिबार सुजोग हाथछड़ा करिछंती। तांकु रौप्य पदक रे संतुष्ट हेबाकू पड़िछि। नंबर 27 शूटआउट रे जीति ओलंपिक्स सेमी रे भारतीय हॉकी टीम।
रोमांचकर छाती धड़धड़ करदेवा भली मैच रे ग्रेट ब्रिटेन को सुटआउट रे हरई प्यारिस ओलंपिक्सर सेमी रे प्रवेश करिछि भारतीय हॉकी टीम। 60 मिनिट्र कड़ा संघर्ष पर स्थिति 1-1 रे रहिबारु सुटआउट होइथिला। सुटआउट रे भारत 4-2 रे ब्रिटेन को हरई सेमीफाइनल रे प्रवेश करिछि। एथिसह स्वर्ण जितिबा दिगरे आउ पादे आगेइछि। भारत द्वितीय क्वार्टरु 10 जण खेलाड़ी को नहीं लड़ई करिथिला कारण ओडिया पो अमित रोहिदास रेड कार्ड पाई मैचर 17तम मिनिट्रु बाहरे बसिथिले। मैच रे गोलकीपर पीआर सीरीजेस दमदार प्रदर्शन करिसंती। नंबर 28 ओलंपिक्स रे विपर्जय घटिला स्पेन डिफेंडिंग चैंपियन बेल्जियम विदा। प्यारिस ओलंपिक्स रे घटिछि विपर्जय। विश्वर 1 नंबर हॉकी टीम तथा टोकियो ओलंपिक्सर स्वर्ण पदक विजेता बेल्जियम पुरुष हॉकी टीम क्वार्टर फाइनल रु विदाय नेछि। ग्रुप पर्यायर अपराजय रही क्वार्टर को आसीथिबा बेल्जियम अपेक्षाकृत दुर्बल स्पेन ठारू 2-3 गोल रे हारी प्यारिस ओलंपिक्स रु विदाय नेछि। एथिसह स्पेन प्रथम थर पई ओलंपिक्स हॉकीर सेमीफाइनल रे प्रवेश करी नुआ इतिहास सृष्टि करिछि। नंबर 29 सेमी रे हारिले लक्ष्य सेन ब्रोंज पई खेडिबे। विश्वर 2 नंबर सीट तथा डेनमार्कर स्टार विक्टर एक्सेलसेन सह कड़ा लड़ई करी हारी जाइछंती भारतर लक्ष्य सेन। प्यारिस ओलंपिक्सर पुरुष एकक बैडमिंटन सेमीफाइनल मैच रे हारी लक्ष्य सेन समस्त को निराश करिछंती। से विक्टरंक ठारू 0-2 रे हारी जाइछंती। विक्टर 22-20 एवं 21-14 रे तांको हरई देइछंती। सेमीफाइनल रे लक्ष्य परास्त होइथिले हैं भारतर पदक आशा तांको शेष होई नाही। एबे से ब्रोंज पदक पई लड़ई करिवे। आज संध्या 6 रे लक्ष्य और मालेशियार लीजी जियांक मध्य रे ब्रोंज पदक पई लड़ई हेबो। नंबर 30 भांडरसेनक घातक बोलिंग रे भारत धराशायी। जेफ्री भांडरसेनक घातक बोलिंग आगरे भारतीय बैटरंक आत्मसमर्पण। 241 रन विजय लक्ष्य भी पीछा करि पारिलानी रोहित शर्मा नेतृत्वाधीन भारतीय दल। आउ 3 वर्ष पर श्रीलंका भारत को दिनिकिया मैच रे हरैछि। रोहित शर्मा अक्षर पटेल को बाद देले अन्य बैटर भांडरसेन बोलिंग रो मुकाबला करि पारि नथिले। फଳରେ भारत 42.2 ओवर रे 208 रन रे ऑल आउट हो जाइछि। अधिनायक रोहित शर्मा 64 रन और अक्षर पटेल 44 रन लढ़ुआ इनिंग्स वृथा होइछि। विराट कोहली केएल राहुल श्रेयस अय्यर परी तारका बैटर फेल मारिछंती। भांडरसेन मात्र 33 रन देई 6टी विकेट नैथिबा बेले रचित असलंका 3टी विकेट नैछंती। प्रथमे बैटिंग करिथिबा श्रीलंका 9 विकेट हरई 240 रन करिथिला। भिडियोटी को संपूर्ण देखिथिबारु बहुत बहुत धन्यवाद।